ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण षष्ठ स्कंद चतुर्दश अध्याय। गोविंद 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 पदुग लुचि मकरंद से मकरंद पान करी हेले तो रिले ब्रज नारी से ब्रज नारे कपयरे मनम थाउ निरंतरे मो मन निरंतरे थाउ हा कृष्ण बोली जीव जाऊ। हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते धारो राधाधव। मृतर पूर्व जन्म कथा ए चारि अध्याय व्यवस्था चित्रकेतुर उपख्यान चतुर्दशरे निरूपण। राजा परीक्षित वाच भो मुनियस भव कथा कुत्र असुर भृत असुर रव्यवस्था रजतामस भावतारो पापी अटई वृत्रासुर अखिल हेतु भगवाने ताहार मोती बाकेशने सत्व प्रधान देवगण निर्मल मना मुनिजन निर्मल मना मुनिजन सत्व प्रधान देवगण मुकुंद पाद पंकजरे एहांक मन नहे स्थिरे धूली संसारे जन्म होई मनुष्य केते बाछये एहांक मध्य केही जन श्रेय करई आचरण श्रेय करई आचरण एहांक मध्य केही नरे मोक्ष वांछन्ति ए संसारे ताहांक मध्य केही जन कष्टे लभन्ति भगवान कष्टे लभन्ति भगवान ताहांक मध्य केही जन दुर्लभ मुनि मानकर विष्णु भक्त जेउ नर कोटिए कोटिए से थाई शुणिमा सावधान होए स्वभावे वृत्र अति पाप लोकंको दिए अति ताप केमंते महाघोर रणे तामती हेला नारायणे तामती हेला नारायणे केमंते महाघोर रणे एणे संशय मन मोर फेड़ी कहिबा मुनिवर जे पुत्रर संग्राम रे बोले तोशिला वज्रधरे सुतवाच संतोष राजा प्रश्न शुणी आनंदे जेबा नारायणे हरस होई मुनिवर वचन कहन्ति मधुर श्री सुकवाच शुण राजन एक मने से इतिहास पुरातने वेदव्यासंक मुखमुही नारद तहु शुणिछये पूर्वे सुरसेन देशर थिला जे एक नृपवर चित्रकेतु नाम ताहार कामधेनु पृथ्वी जाहार 10 नियुत पत्नी तार रूपे की देवा पटांतर जेते कथिले तार नारी
পুত্র যেন হিলা কাহারে রূপে সুন্দর মনোহর বিদ্যা সম্পদ মতি ধীর এ সর্বগুণ যে তাহার সুত ন লোভী চিন্তা ভর অমাত্য সম্পদ সহিতে পট্ট মহিষা তার যেতে কাম দুঘার প্রায় মহি সুখরে নহিলে তার কেহে সুখ নহিলে তার কেহে শুণ রাজন এক দিনে সে চিত্র কেতুর ভুবনে অঙ্গিরা ঋষি ব্রহ্মসুত মিলিলে রাজার গ্রত সুইচ্ছা লোকর বিহার মিলিলে চিত্র কেতুপুর তক্ষণে তাহাଙ୍କୁ দেখি সে রাজন তক্ষণে ছাড়িলে আসন উত্তম আসনে বসাই পূজিলে পাদ অর্ঘ্য দেই সুখে আসনে বসি ঋষি চিত্রকেতুকু পরশংসি ভকতি দেখিন রাজার আনন্দ হোয়ে ঋষিবর রাজাଙ୍କୁ করি আরাধন কহନ୍ତି মধুর বচন অঙ্গিরা ওয়াচ হে রাজা চিত্র কেতু শুণ তুম্ভর পর ম কল্যাণ তুম্ভর পাত্র মন্ত্রী যেতে কুশল টিকি এ সমস্তে দ্বারা তনয় ভৃত্য যেতে সহৃদ পর যা সহিতে যাহার আত্মা আত্মবশ তাহার বশ এ অশেষ যাহার আত্মা বশ হই সর্বত্র পূজ্য সে অটই আত্মসম্পদ তোর যেতে অমাত্যপুর বাসী যেতে তুম্ভর প্রিয় নহে কেহি এমন্ত প্রায় মুমণয়ে চিন্তা মলিন মুখ তোর অলব্ধ কামে নূপবর শুণ পরীক্ষ নৃপমণি যে রাজা মুনি বাক্য শুনে সে রাজা মুনি বাক্য শুনি হৃদরে পুত্র কামী হই বীর সে মুনি কি কহই গোবিন্দ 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 পদু গড়ুছি মকরন্দ সে মকরন্দ পান করি হেলে তরিলে ব্রজনারে চিত্রকেতু বাচ ভূমুনি তুম্ভ গোচরে কিও বা অছি এ সংসারে প্রাণীর অন্তর বাহারে দেখো তপস্যা প্রভাবরে তথাপি আজ্ঞা পরমাণে কহিবি শুণ সাবধানে মনর সেবা চিন্তা মোর মনরে যেবা চিন্তা মোর প্রশ্ন যে কইল মুনিবর প্রশ্ন যে কল মুনিবর মনরে যেবা চিন্তা মোর দেবগণଙ୍କୁ যে দুর্লভ সাম্রাজ্য সম্পদ বিভব পুত্র বিহীনে মোর দেহি কেবে সুখ ন লভই ক্ষুধা তৃষারে জেহ্নে জন ন লোড়ে বিনু অন্ন পান ভো মহাভাগ মুনিবর কেমন্ত তরিবে সংসার ভো মুনি ভো মহাভাগ মুনিবর কেমন্তে তরি বিসংসার ভো মুনি মহাভাগ ভো মহাভাগ মুনিবর কেমন্ত তরি বিসংসার
एके पितृऋणरू मते पार करिबा हेउ मुनिवर पुत्र जे मन्ते मोर होई संसार दुख रुतार ये श्री सुखवाच राजार शुणी ए वचन कृपालु ब्रह्मांक नंदन यज्ञ करीन मुनिवर आराध्य अखिल ईश्वर राजार ज्येष्ठा जेहु नारी कृत्य दुती नाम ताहारे चरु ताहाकु नेई देले राजा को एमंत कहिले बचित्र केतु नृपवर होइब एक तो कुमर हरस शोक देवतरे कहिन गले मुनिवरे कहिन गले मुनिवरे हरस शोक देवतरे चित्रकेतुर तेहु तहु सेहि कृतदुति जे महादेये चतुर भोजन मात्र के गर्भ धइले जेहु सुखे सेहु सुखे अग्निरु कृति काजे मन्त गर्भ धइला सेहि मत ताहार गर्भ प्रतिदिने शुक्ल पक्षरे चंद्र जेने चित्रकेतु तेजे राजन गर्भ बढ़िला दिनु दिन ए अनंतरे संवत्सरे जन्मिला ताहार कुमरे सुरसेनर जेते लोक हरस लोभिले अनेक परमानंदे से राजन तक्षणे कला स्नान शुचि होइण नृपवर भूषित होई अलंकार ब्राह्मण आणी वेद धर्म कला जे पुत्र जात कर्म ब्राह्मणे सुवर्ण भर जत देला से धेनु शत शत पृथ्वी गज होय मान देला से विविध वसन जे लोके जाहा वांछा कोले मन सन्तोषे बही नेले मन सन्तोषे बही नेले जे जाहा बा जे लोक जाहा वांछा कोले प्रजा सन्तोष भगवान बरसा कर इजे सन पुत्र आयुष जस धर्म विवृद्ध अर्थे देला दान कष्टरे लोभिला जे सुत ताठारे स्नेह ता बहुत दरिद्र जेने से दरिद्र जेने धन पाए ते सोने हर सजे होए माता जे अति स्नेह भरे मोह होइला पुत्र ठारे ए कृतद्वैती पत्नी माने दुखित संतति कारणे चित्रकेतुर स्नेह होए पुत्रवती भारी जात हे अन्य जे पत्नी माने थांती से भावे नाही स्नेहमती अपुत्र दुख ताहांकर राजार एणे अनादर से माने मने दुख करी आत्मार निंदा को आवरी आचरी पापिष्ट एहु कृत्युदुति धिक एहार ए संतते गृह संपद जे स्वामीर धिक एहु दुराचार एस पत्नीर चरणे दासी हईलु आंभे माने दासीर कियो बा संताप से जे स्वामीर समीप मानन लोभु आंभ क्षणे दासीर दासी होई जेने सपत्नी पुत्र विभूति रे अंध होइले क्रोध भरे सकले एक चित्त हेले राजार हिंसा विचारिले दारुण चित्त स्त्री जन क्रोधे होइले हत ज्ञान स्वामी को अति क्रोध कले ए गरल कुमर को देले एहा न जाने कृतिद्वती सपत्नी मानकर गति पुत्र सुआई थिला घरे गोला से गृह अभ्यंतरे
ଅନେକ ବେଳୁ ତହିଁ ଗଲା ପୁତ୍ର ଆଣିବ ମନେ କଲା ଧାଇକି ବୋଲ ଏ ଉତ୍ତର ଭୋସଖୀ ପୁତ୍ର ଆଣ ମୋର ତାହାର ଆଜ୍ଞା ପାଇ ଧାଇ ଏ ବାଳକ ନିକଟେ ମିଳଇ ଦେଖିଲା ଶୋଇ ଅଛି ପୁତ୍ର ଲେଉଟି ପଡ଼ିଛି ତା ନେତ୍ର ପ୍ରାଣ ଇନ୍ଦ୍ରିୟ ନାହିଁ ତାର ଦେଖି ସେ ପଡ଼ିଲା ଭୂମିର ହତ ହୋଇଲି ବୋଲି ଧାଇ ଧାଇ ପଡ଼ିଲା ଅଚେତନ ହୋଏ ବେନି କରରେ ଦୃଢ଼ ତାଡ଼ି ଆରତେ ପାତିଲା ଯେ ରଡ଼ିଏ ତା ଶୁଣି ପାଟ ମହାଦେଇ ଧାଇଁଲା ଅସମ୍ଭାଳ ହୋଏ ପୁତ୍ରର ନିକଟେ ମିଳିଲା ମୃତ ପୁତ୍ରକୁ ସେ ଦେଖିଲା ମହାପ୍ରବଳ ଶୋକ ଭରେ ଭୂମିରେ ପଡ଼ିଲା ନିର୍ଭରେ ତକ୍ଷଣେ ମୋହ ସେ ପାଇଲା କେଶ ବସନ ଖସିଗଲା ରାଜାର ଅନ୍ତଃପୁରଜନ ସ୍ତ୍ରୀ ପୁରୁଷ ହେ ରାଜନ ରୋଦନ ଶୁଣି ନ ହୋଇଲେ ସମସ୍ତେ ଶୋକରେ ମଜିଲେ କହିବା ଶୁଣା ନୃପବର ଯେତେକ ସପତ୍ନୀ ତାହାର ବାହାର ଶୋକ ଆଚରିଲେ କପଟେ ରୋଦନ ସେ କଲେ ପୁତ୍ର ମରଣ ରାଜା ଶୁଣି ମୃତ୍ୟୁର କାରଣ ନ ଜାଣି ମୋହର ନଦୀ ସଇ ପଥ ପାଦ ପାଦକେ ଜ୍ଞାନ ହତ ସ୍ନେହ ବନ୍ଧନୁ ଶୋକ ବଢ଼ି ମୂର୍ଚ୍ଛିତ ହୋଇ ପାଦେ ପଡ଼େ ମୂର୍ଚ୍ଛିତ ହୋଇ ପାଦେ ରଡ଼ି ଅମାତ୍ୟ ଆଦି ଯେତେ ଜନ ଦେଖୁଅଛନ୍ତି ସେ ରାଜନ ଅମୃତ ବାଳକ ପାଦ ତଳେ ପଡ଼ିଲା ଯାଇ ମତି ଭଳେ ଫିଟି ତା ପଡ଼ି ଅଛି କେଶ ବିଶ୍ରାସ୍ର ପରିଧାନ ବାସ ଦୀର୍ଘ ନିଶ୍ୱାସ ସେ ଛାଡ଼େ ନୟନୁ ଅଶ୍ରୁ ଜଳ ବହି ନିରୋଧ କଣ୍ଠ ଦ୍ୱାର ହୋଇ ବଚନ ନ ପାରଇ କହି ପତିକୁ ଦେଖି ଶୋକ ଭରେ ମରଣ ଦେଖି କୁମାରର କୃତଦୂତି ଯେ ମହାଦେଇ ବିଚିତ୍ର ବିଳାପ କରଇ ସ୍ତନ ଯୁଗଳ ଯେ ତାହାର ମଣ୍ଡିତ କୁଙ୍କୁମ ପଙ୍କର ଅଜ୍ଞାନ ଅଞ୍ଜନ ସହିତେ ଲୋତକ ଧୌତ କଲା ତାର ବକ୍ଷ କେଶ ହୋଇଲା ଅସମ୍ଭାଳ ଖସି ପଡ଼ିଲା ପୁଷ୍ପମାଳ କୁରରୀ ପ୍ରାୟ ଶୋକ ଭରେ ରୋଦନ କରେ ଉଚ୍ଚସ୍ୱରେ ହେ ବିଧି ଅତି ତୁ ଦାରୁଣ ବାଳକ ପ୍ରାୟ ଆଚରଣ ସକଳ କରି ନିରିମାଣ ଆପणे କରୁ ତୁ ଭଞ୍ଜନ ସାନ ମରଇ ବଡ଼ ଥାଇ ଏହାର ନିଦାନ ନ ପାଇ ଯେବେ ସଂସାରେ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଅକ୍ରମ ଜନ୍ମ ମରଣର ସ୍ନେହ ପାଶକୁ ବଢ଼ାଇଣ କି ପାଇଁ କରୁ ରଣଭଣ আর এমন্তে সৃষ্টি তো ভিয়াণ অজ্ঞানী পরাণী যে সন হেতা তত নয় মোহর দেখু কি নাহু তো পিহর শোক সাগরে মতে থই ছাড়ি ন জাত বালত বাত বাবু তুহে মুঝে পাপিষ্টা দুঃখী হই মতে ছাড়ি ন যা তুহি তোহরে করি বাবু মুহিয়ে দুস্তর তুম্ভ রুত রই দারুণ জম বস হই দূরকু ন যা ছাড়ি তুহে উঠ হে নৃপতি নন্দন আনন্দে কর স্তন্যপান সমবয়সী যে কুমরে তাকু ডাকু অছন্তি বাবু তরে বালক সঙ্গতে বিহর বহু নিদ্রাকু দূর কর মোহর শোক দূর কর রোদন্তি তোহর পিয়র হরস আনন পঙ্কজ
तोहर न देखी तनुज दारुण जम कि तोहरे घेनाई गला निज पुरे एणु तो कमल वचन शुणई नाही रे नंदन। श्री शुकवाच मृत पुत्रर ठारे तार विलाप शुणी नृपवर चित्रकेतु मग्न शोकरे रोदन कला उच्चस्वरे विलाप पत्नीर सहिते नृपर देखिण समस्ते जेते अमात्य आदि तार रोदन कले उच्चस्वर स्त्री पुरुष जेते जन सकले हेले अचेतन एमंत शुण नृपवर सकले अति दुखतर। राजन दुख देखी मुनिए अंगीरा नारदंकु घेनिए शीघ्रणे दुहे चली गले राजार पुरे से मिलिले बोलई विप्र जगन्नाथ चित्रकेतु शोक चरित इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहितायां षष्ठ स्कंदे चित्रकेतु विलापे नाम 14 अध्याय समाप्त।